जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, साल के नया साल में हमर घर बनी है बहुत ही ज़्यादा स्पेशल पाव भाजी के नाश्ता या फिर डिनर में हमन करे हन पाव भाजी। तो यहाँ पे ना पत्ता गोभी ला उबाल ली हूँ मैं हा, और टमाटर और प्याज ला बारीक बारीक काट ले हूँ। तो संगवारी हो, ये वीडियो में आप मन ला मैं शेयर करूँ कि कैसे मैं पाव भाजी बनात हूँ। एकदम ही ईजी रेसिपी है, आप मन भी ज़रूर ट्राई करू। तो मटर और एदे पत्ता गोभी ला मैं उबाल के निकाल दे हूँ। यहाँ पे कढ़ाई वढ़ाई ऐड कर देथन और मैं ना तेल ऐड कर दे हूँ। तो संगवारी हो, पाव भाजी जब हमन बाहर खाथन तो बहुत ज़्यादा कॉस्टली पड़ जाथे और ना ज़्यादा आप पेट भर के खा भी नहीं सको। तो ना मैं घर में ही बनात हूँ। तो देखो, यहाँ पे तेल गरम होने के बाद ना मैं हा एमा हरा मिर्ची और ना प्याज वगैरह सब ला ऐड कर देत हूँ। और जे रेसिपी है ना संगवारी हो, बहुत ज़्यादा ईजी है, तो फट से बन जाथे। और आप मन ला जब भी पाव भाजी खाए के मन करी ना, तो बाहर खाए के ज़रूरत भी नहीं पड़ी, घर में ही मस्त बना लूहू और बहुत सारा बन जाथे। तो यहाँ पे मैं मस्त प्याज ला अच्छे से फ्राई कर ली हूँ। ओकर बाद मैं एमे टमाटर वगैरह ऐड करहूँ। तो संगवारी हो, इसने घर में बनाओ ना तो ज़्यादा अच्छा लगथे, काबर कि बाहर के ना उतना ज़्यादा खवाए भी नहीं और ना एकदम कॉस्टली भी पड़थे। मैं देखे हूँ, जब भी पाव भाजी खाथों ना तो बहुत ज़्यादा कॉस्टली पड़ जाथे और ओकर एक्स्ट्रा पाव वगैरह के बहुत ज़्यादा भी अलग से कॉस्ट ले लेथे ओमन। तो यहाँ पे टमाटर वगैरह मैं ऐड कर दे हूँ। तो संगवारी हो, आप मन ये वीडियो ला जरूर लास्ट तक देखो और अगर आप मोर चैनल ला पहली बार देखत हो तो चैनल जरूर सब्सक्राइब कर लो। मोर चैनल में बहुत से छत्तीसगढ़ी में इसने वीडियो आत रहिथे। तो टमाटर डाले के बाद ना मैं ना पाव भाजी मसाला ऐड करूँ, जो एवरेस्ट के आथे ना, वोला ऐड कर दे हूँ मस्त से, काबर कि ओकर बिना तो बिल्कुल कोई मज़ा नहीं आही। तो ओला डालना बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है। तो यहाँ पे मैं डाल दे हूँ। और नवा साल में कुछ स्पेशल तो खाना जरूरी रहिथे, तो ना तभी थोड़ा नया साल टाइप के लगथे। तो घर में ही हमन मस्त स्पेशल कुछ बना के इसने खा लेथन, हर साल इसने करथन। और देखो, नमक वमक डाल दे हूँ, अपना स्वाद अनुसार डाल दे हूँ। और कश्मीरी लाल मिर्च रहिथे ना, जो लाल कलर मस्त दिखथे, तो ओला ऐड कर दे हूँ, काबर कि मस्त कलर भी आथे, तो खाए के भी मन करथे। तो सब चीज़ ला अच्छे से मिला देथन संगवारी हो। और ऐसने पाव भाजी कभी कभी हमन डिनर में बना लेथन। और काबर कि रोज वही रोटी चावल खा खा के बोर भी लगथे, तो कभी कभी मैं ह ऐसने पाव भाजी डिनर में भी बना देथों। तो यहाँ पे हल्दी, मिर्ची और धनिया वगैरह सब ला ऐड कर दो। आप मन देख सकते हो, अभी से बहुत ज़्यादा टेस्टी दिखना शुरू हो गए। तो एला ढक ढक के पकाना बहुत ज़्यादा जरूरी संगवारी हो, काबर कि मसाला तो बहुत ज़्यादा मेन रहिथे। तो ये अच्छा बनना चाहिए, तब नहीं तो पूरा पाव भाजी बर्बाद हो जाही हमर। तो यहाँ पे मस्त मैं एला दबा दबा के अच्छा से मसल मसल के फ्राई कर लेथों। एकर बाद ना जो पत्ता गोभी मैं हा उबाले रहे हूँ ना, ओला पीस के मैं बना ले हूँ ओकर पेस्ट, ओला ऐड कर दूँ। तो देखो, ये पत्ता गोभी के पेस्ट बनाए रहे, ओला ऐड कर दे हूँ और मस्त से एला मस्त पकाना है। सब चीज़ ऐड हो गए है और पकाए के ज़्यादा थोड़ा टाइम लगथे। धीमे आंच में पकाना है संगवारी हो, बहुत जल्दबाजी नहीं करना है और एला चम्मच चलात रहना है, काबर कि थोड़ा गाढ़ा रहिथे ना, तो नीचे बैठने के डर रहिथे। तो यहाँ पे मटर ला मैं ऐड कर दे हूँ। अभी मटर के मौसम में और मटर तो हर चीज़ में डलथे, तो हमारे घर तो मटर सभी झन ला बहुत ज़्यादा पसंद है, मोला भी बहुत अच्छा लगथे मटर। तो अभी फ्रेश मटर हमारे घर तो किलो किलो ख़त्म हो जाथे। तो यहाँ पे मटर ला ऐड करे के बाद मस्त से एला मिक्स करना है और मस्त एला धीमी आंच में पकन देना है। तो बहुत ज़्यादा टेस्टी बन जाही संगवारी हो। तो आप मन देख सकते हो, बहुत कम इंग्रेडिएंट में मैं ह सामान बना के एला रेडी कर दे हूँ और बहुत झटपट बन जाथे संगवारी हो। एमे ना मसल के आलू वालू भी आप मन ऐड कर सकते हो, जैसे उबाल के मैं पत्ता गोभी ऐड करे ना, वैसने आलू भी ऐड कर सकते हो। पर अभी मोर कर ना बहुत ज़्यादा क्वांटिटी हो गई रहिस हे, तो अउ एमे नहीं ऐड करे हूँ, काबर कि बहुत ज़्यादा मसाला बन जाही तो वो फेंका भी जाही, खवाही नहीं करके अभी आलू नहीं ऐड करे हूँ, नहीं तो आलू भी मैं ऐड कर देथों कई बार। अब मैं ह ढक ढक के अच्छे से पका ले। आप मन देख सकते हो, नीचे बैठत रहिस हे, तो एला चम्मच चलाना बहुत जरूरी संगवारी हो। और यहाँ पे फिर धनिया डाल दो, धनिया डाले मत भूलो, अच्छा खुशबू और टेस्ट बढ़िया बढ़ जाथे। तो अच्छे तरीके से मिक्स कर दो। थोड़ा गाढ़ा हो गया है, एमे थोड़ा सा पानी ऐड करे पड़ी संगवारी हो। तो सबो झन अभी थोड़ा मोर हस्बैंड सब वेट करत हे कि जल्दी पाव भाजी बनी तो खाबोन करके। तो यहाँ पे थोड़ा सा पानी ऐड कर देथन, काबर कि गाढ़ा हो गए रहिस हे काफ़ी ज़्यादा। तो अब मस्त बने हे, एकदम अच्छा लगत हे आप देख के। अब बहुत अच्छा खुशबू आथे संगवारी हो। आप मन भी कभी कभी ऐसे नया नया चीज़ ट्राई कर लो, ताकि थोड़ा बोर ना लगे। चावल रोटी खा खा के बोर हो जाथन ना, तो ऐसे नया चीज़ ट्राई करत रहना चाहिए। तो ये मार्केट से तो अच्छा ही लगथे मोला, मस्त पेट भर के खाओ, मन भर के खाओ। मार्केट में का है, बहुत ज़्यादा महंगा देथे दादा, बहुत ज़्यादा महंगा। मैं कई बार खाए हूँ, बहुत महंगा लगथे, तो मोला ना बाहर ना पाव भाजी खाए पसंद नहीं आए संगवारी हो। तो देखो, मैं अच्छा से एला ना पकाहूँ। यहाँ पे पाव मन ला सेक लेथन, काबर कि हमर बन गे हे मसाला ह। तो पाव ला इसने मस्त कुरकुरा सेकना चाहिए और गरम गरम खाना चाहिए। ये देखो, पाव मस्त सेका गे हे। मोर हस्बैंड के थाली है, जेला मैं मस्त से सजा दे हूँ अभी। तो ओला चाहिए रहिसे, थोड़ा फीका फीका लगत रहिसे, तो प्याज वगैरह जैसे देथे ना बाहर, प्याज वगैरह देथे ओमन, वैसने काट के मैं मस्त बना दे हूँ। नींबू उबू बोलत रहिसे, तो नींबू भी काट दे। तो ये पूरा कंप्लीट पाव भाजी थाली तैयार हो गया संगवारी। तो